আসসালামু আলাইকুম রহমতুল্লাহি বরকাতুহু। আজি আমরা 2 নম্বরের সবক করে শুরু করছি। সবক শুরু করিবার প্রত্যেকটা ওনার একটা কথা জানাই দিই। তো গত আগর সবক মা তো হয়ে বললা খেয়াল নাই একান হতা কি বলে হইলে আমরা জানতার তো যে বাইন তো উর্দু শিখি আর হইতে মনোহর তো বেআইন হিনার তো হওয়াজার দে ওনারা যদি শিখিত মনোহর দিতে গেলে একখান ওনারা হাজ গজ্জ বাজার তো গদ্দস নিয়ে দিয়ে কিতাবি বা আনিবা মানে বাজার আমার কিতাবি পাওয়া যা তো ওনারা যে সবক পড়িবে সে সবক কিতাব মেলে দি ভিডিও আর আছে মানে ইয়ার ফোন দিয়ে ফোন ইয়ার যদি ইয়া করতে দিলে ইনশাল্লাহ আসানের সাথে ইয়াদ করে পারিবা ওনারা বলে আমরা ভিডিও লাম্মানো করে আমরা বাট্টা করে সবক শুরু করি। রব को जान राबा रब खाप वाकू रब को जिमालिम नो जान रब को जान सश सश के सिनशा सश सिनसा सश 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 काप हा के सश सश के हट मत कर हा हाटा हट मिनता मत हट मत काप रा कर हट मत कर सबसे मिल सिम्बा सब सीन या से सबसे मिल लाम मिल सबसे मिल कुछ पढ़ ले कापशा हा कुछ पाड़ा हा पढ़ कुछ पढ़ लाम या ले कुछ पढ़ ले दिल से सुन दाल लाम दिल सीन या से दिल से सीन नो सुन दिल से सुन हक से डर हा कप हक सीन या से हक से डल रा डर हक से डर सश पर रे सिंसा सश सिंसा सश पारा पर सश पर रहा रे सश पर रे कम ना दे कब मिन कम नु हाना कम ना दालिया दे कम ना दे जट पट आ जिम हाटा जट पाड़ ठा पड़ जट पड़ अली मद्दा आ जट पड़ आ दिन कम है दलनो दिन कम मिन कम दिन कम हा या है दिन कम है गुल ना कर गनलाम गुल नू हाना गुल ना कप रा कर गुल ना कर गिल ना कर गल ना कर यही हो फराजा इनर मानी अनर जरा जरा करी सिरा सिरा कर हुई इंशाल्लाह तारा तो मानी हुई रब को जान मानी अल्लाह रे सीनो अल्लाह रे जानो माने अल्लाह रे सीनो सच सच के हासा हासा हो मिसा हाता न होश नीला हो दिया हट मत कर हट कले हिंदी मधे जीवाने की जित गरा हो दिया जिन्न करिस हट मत कर माने जिन्न करिस सबसे मिल बेगुन लोई दलो कुछ पढ़ ले के शुफर दिल से सुन दिल साथे हुन हक से डर हक को तू डरास माने हक ना हास गन न हो मानसिया हक को तू डरास सश पर रे हासार वर तक मिसाता न होस हासा मत तक एक गह दियार कम ना दी हम नदिस जटपट आ तारातरी आई दिन कम है दिन हमासे गुल ना कर उजन नदिस गिल ना करले इंसान करिस मुंटी करा हदी बारिया मुंटी न करेছেন গদ্দারি तो आगे गल ना कर हইলে মানে কি ঠেস ন তুলিস ঠেসের নাম ঠেস ন তুলিস এন কর দে তাহলে ইস্তেমাল মা বিশেষ ইস্তেমাল দে গুল না কর অথবা গিল না কর। আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু।